नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा, नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना जि लक्ष्मी। दकलय् न्हापां आः तकया मू मू समाचार। रक्सौल येँ रेल निर्माण सम्झौताय् याकनं ल्हाः चिं तयेगु ज्या जुइगु परराष्ट्र मन्त्री प्रदीप ज्ञवालीया जानकारी। चिकित्सा शिक्षा विधेयकया विरोध यासें प्रमुख प्रतिपक्षी नेपाली कंग्रेसं विरोध यासें नि प्रतिनिधि सभाया बैठक वइगु बिहिबार तकया लागि स्थगित। त्रिवि शिक्षण अस्पताल महाराजगंजं सिएँ प्रत्यारोपण सेवा सुरु याइगु। यल महानगरपालिकापाखें आर्थिक वर्ष 2075/76 या निंतिं कार्यक्रम लिसें बजेट व मुख्य निर्णय सार्वजनिक। नेपालं दक्षिण एसियाली व आमन्त्रण ताइक्वान्डो प्रतियोगिताय् टिम च्याम्पियनया उपाधि त्याकल। व युरोपेली कम्पनीयात तःगु प्रतिबन्ध लिकायेत युरोपियन युनियनं याःगु इनाप अमेरिकापाखें अस्वीकार। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। परराष्ट्र मन्त्री प्रदीप ज्ञवालीं रक्सौल येँ रेल निर्माण सम्झौताय् याकनं ल्हाः चिं तयेगु जुइ धयादीगु दु। सोमबाः परराष्ट्र मन्त्रालयसं पत्रकारत लिसे खँ ल्हासें मन्त्री ज्ञवालीं रक्सौल काठमाडौं रेल निर्माणया एमओयूया ड्राफ्ट तयार जूगु व परामर्श प्रतिक्रिया कायेगु ज्या जुयाच्वंगु जानकारी बियादीगु खः। वय्कलं निगू पक्षीय सहलह लिपा याकनं उगु सम्झौताय् ल्हाः चिं तयेगु ज्या जुइगु धयादीगु खः। अथे हे भारतया पक्षं याःगु प्रारम्भिक अध्ययनय् नारायणी खुसि इनल्यान्ड वाटरवे निर्माण जुइ फइगु खनेदुगु ज्ञवालीं जानकारी बिसें निदँ दुने 300 मेट्रिक टन क्षमताया जहाज नेपाः वये फुगु धारणा तयादीगु खः। फुक्क ज्या बांलाक जूसा 300 मेट्रिक टन क्षमताया जहाज गण्डक ब्यारेज तक वइगु व उकी प्राविधिक सहयोग भारतं याइगु वय्कलं धयादिल। थ्वयां न्ह्यः प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया भारत भ्रमणया झ्वलय् इनल्यान्ड वाटरवे निर्माणया सम्झौता जूगु खः। मन्त्री ज्ञवालीं भारत व चीन भ्रमणया इलय् जूगु सहमति व सम्झौताया कार्यान्वयनया लागि सरकार गम्भीर जुयाः न्ह्याः वनाच्वंगु नं जानकारी बियादीगु दु। अथे हे वय्कलं मन्त्रिपरिषदपाखें राजदूत नियुक्ति सम्बन्धी निर्देशिका 2075 स्वीकृति जूगु नं जानकारी बियादिल। न्हू निर्देशिका कथं आः राजदूततय्गु वर्गीकरण मजुइगु मन्त्री ज्ञवालीं धयादिल। वय्कलं नियुक्तिया प्रक्रियाय् छुं नं देय्‌या पीआर मकाःगु, भ्रष्टाचारया आरोप मदुगु, नियुक्त जुयावनीगु देशय् सम्पादन याइगु ज्याया बारे जानकारी दुम्ह व्यक्ति जक राजदूतया सिफारिसय् लाइगु जानकारी बियादिल। मन्त्रिपरिषद बैठकं भारतया लागि राजदूत पदय् पूर्व प्रमुख निर्वाचन आयुक्त नीलकण्ठ उप्रेतीयात सिफारिस याःगु नं वय्कलं जानकारी बियादिल। संयन्त्रहरू जति छन्, यी संयन्त्रहरू मार्फत यसको तयारी अगाडि बढाएका छौँ। भर्खरै भएको हुनाले यसको एकदमै तुरन्तै आउटकम आउने समय त हामीसँग भइसकेको छैन, तर तुरन्तै हामीले यसमा गर्छौँ र एउटा हामीले छिटो टुङ्ग्याउनु पर्ने विषय भनेको चाहिँ यो ट्रान्जिट ट्रान्सपोर्ट प्रोटोकल टुङ्ग्याउनु पर्ने छ। त्यस सम्बन्धमा पहिलो बैठक, खासमा दोस्रो बैठक हो यो। तर भ्रमणपछिको पहिलो हो। जुलाई 10 र 11 मा बेजिङमा सम्पन्न भएको छ र यही महिनाको अन्त्यसम्म काठमाडौँमा अर्को बैठक बसेर त्यो बैठकबाट टुङ्गिन्छ भन्ने हामी आशावादी छौँ। चिकित्सा शिक्षा विधेयकया विरोध यासें प्रमुख प्रतिपक्षी नेपाली कंग्रेसं विरोध यासेंलि प्रतिनिधि सभाया बैठक वइगु बिहिबार तकया लागि स्थगित जूगु दु। न्हू बानेश्वरय् च्वंगु प्रतिनिधि सभाया निगूगु बैठकय् नं कंग्रेसया सांसदतय्सं उगु विधेयकयात कयाः दनाः विरोध यासेंलि सभामुख कृष्णबहादुर महरां बिहिबार तकया लागि बैठक स्थगन जूगु जानकारी बियादीगु खः। बैठकय् सरकारया धारणा जानकारी बीत शिक्षा मन्त्रीं ई फ्वंगु धासें सभामुख महरां विपक्षी सांसदतय्त च्वनेत इनाप यानादीगु खः। तर कंग्रेस सांसदतय्सं अथे यायेत अस्वीकार याःगु खः। बैठकय् कांग्रेसया सचेतक पुष्पा भुसालं सरकारं जुम्ला वनाः केसी लिसें वार्ता यायेमाःगु माग तयादीगु खः। सांसद भुसालं डाक्टर केसी जीवन मरणया अवस्थाय् दुगु इलय् संसद बैठक न्ह्याकेत ग्वाहालि याये फइ मखु धयादीगु खः। सभामुखया तःकःमछिया इनाप लिपा नं कांग्रेसया सांसदतय्सं दनाः विरोध यानाच्वंसेंलि सभामुख महरां संसद बैठक स्थगनया घोषणा यानादीगु खः। जहाजहरू बुक गर्दै विदेशमा जान सक्ने, तर एउटा हेलिकप्टर बुक गरेर नेपाल सरकारको प्रतिनिधि त्यहाँ गएर डाक्टर गोविन्द केसीलाई संवाद गर्न नसक्ने, के अवरोध छ सरकारलाई त्यहाँ गएर वार्ता गर्न नसक्ने? नेपालकै भूमिको एउटा कुनामा गोविन्द केसी डाक्टर अनसन बस्नुभएको छ जनताको एजेन्डा बोकेर। यो कुनै कांग्रेसको एजेन्डा होइन। प्रमुख प्रतिपक्षले त त्यो एजेन्डालाई समर्थन गरेको छ। गोविन्द केसीले उठाएको एजेन्डा राम्रो छ, ठिक छ, जनपक्षीय छ भनेर त्यसलाई समर्थन गरेको छ, तर सरकार संवाद गर्नको लागि किन तयार छैन? सरकारं संसदय् दर्ता याकूगु चिकित्सा शिक्षा विधेयकया विरोध यानाः प्रमुख प्रतिपक्षी नेपाली कांग्रेसं प्रतिनिधि सभा बैठक अवरुद्ध याःगु दु। प्रतिनिधि सभाया सोमबाःया बैठक सुरु जुइवं हे कांग्रेसया सांसदतय्सं चिकित्सा शिक्षा विधेयकया विरोध यायेवं विरोध लिपा बैठक अवरुद्ध जूगु खः। इमिसं अनसनरत डाक्टर गोविन्द केसीया माग सम्बोधन यायेत सरकार गम्भीर मजूगु द्वपं नं ब्यूगु दु। बैठकय् कांग्रेसया सांसद मीनबहादुर विश्वकर्मां सरकारं माथेमा आयोगया भावना व मर्म अखःया चिकित्सा शिक्षा विधेयक सदनय् न्ह्यब्वयेत्यंगु द्वपं बियादीगु खः। विश्वकर्मां न्हापाया सरकारं माथेमा आयोगया भावना व मर्म कथंया चिकित्सा शिक्षा आयोग अध्यादेश मार्फत जारी याःगु जानकारी बियादीगु खः। वय्कलं सरकारं गम्भीर विषययात नं उखान तुकाय् जक धयाः हेस्याःगु न्ह्यथनाः आक्रोश व्यक्त यानादीगु खः। बैठकय् नेकपाया सांसदतय्सं धाःसा कांग्रेसं संसदय् अवरोध याःगु धकाः आक्रोश व्यक्त याःगु खः। डाक्टर गोविन्द केसी अहिले जुम्लामा अनसनरत हुनुहुन्छ। उहाँको 15औँ पटकको अनसनको आज 17औँ दिन भयो। स्वास्थ्य अवस्था अत्यन्तै चिन्ताजनक छ। सरकार त्यतापट्टि ध्यान दिइराखेको छैन। माथेमा आयोगलाई आधार मानेर अहिले अनसनरत गोविन्द केसीसँग वार्ता गरेर वार्ताद्वारा उहाँको गम्भीर अवस्था, स्वास्थ्य अवस्थालाई अहिले तत्काल उपचार पनि गर्न पर्‍यो र उहाँले उठाएका मागहरू आज उहाँको मात्रै माग होइन। बैठकय् नेकपाया सांसद कृष्णभक्त पोखरेलं नियमापत्ति धकाः नियमित प्रक्रियापाखें हे विधेयक पेश जुइगु धासें सुनानं संसदीय अभ्यासयात क्वत्यले मज्यूगु धयादीगु खः। नेकपाया मेम्ह सांसद खगराज अधिकारीं प्रतिपक्षी दल लिसे सहलह यानाः सहमति हःगु विधेयकयात न्ह्यज्याकेत अवरोध याःगुलिं सहमति उल्लंघन जूगु धयादिल। सभामुखया तःकःमछिया इनाप लिपा नं कांग्रेसया सांसदत दनाच्वनेवं सभामुख कृष्णबहादुर महरां संसद बैठक स्थगन यानादीगु खः। जनताबाट निर्वाचित सांसदहरू विधेयक बनाउने कुरा, जनताको न्यायपूर्ण कानुनहरू निर्माण गर्ने कुरामा कोही उभिँदैमा यो संसद अवरोध भएको मान्ने कुरा यो नियमावलीमा कहीँ पनि छैन। र विश्वको कुनै दृष्टान्त यस्तो ल्याउन सक्नु पर्‍यो कि जुन संसदमा दुईजना मान्छे उभिने बित्तिकै वा अल्पमतले बहुमतबाट पारित कानुन कानुनै बनाउन दिन्न भन्ने विश्वको कुनै दृष्टान्त छ भने म विपक्षका साथीहरूलाई अनुरोध गर्न चाहन्छु, यहाँ त्यो दृष्टान्त। त्रिवि शिक्षण अस्पताल महाराजगंजं सिँ प्रत्यारोपण सेवा सुरु याइगु जूगु दु। सिँ प्रत्यारोपण सेवाया निंतिं अत्याधुनिक उपकरण दुत हयागु व थुकिं सर्वसाधारणतय्त अःपुक सिँ प्रत्यारोपण सेवा उपलब्ध याइगु अस्पतालं धाःगु दु। अस्पतालया 36 क्वःगु बुदिंया लसताय् सोमबाः येँय् ग्वसाः ग्वःगु ज्याझ्वःया दथुइ उपप्रधान व स्वास्थ्य मन्त्री उपेन्द्र यादवं सिँ प्रत्यारोपण सेवाया निंतिं दय्कूगु अत्याधुनिक प्रत्यारोपण कक्षया उलेज्या यानादीगु खः। ज्याझ्वःयात सम्बोधन यानादिसें उपप्रधान व स्वास्थ्य मन्त्री यादवं वासः यायेगु निंतिं पिने वनेमाःगु बाध्यताया अन्त्य यानाः सिँ प्रत्यारोपण याइगु धयादिल। शिक्षण अस्पतालया स्वास्थ्य क्षेत्रय् ब्यागलं महत्व दुगुलिं अस्पतालयात अत्याधुनिक सुविधा सम्पन्न दय्केगु सरकारया आजु दुगु नं वय्कलं बिचाः तयादीगु खः। स्वास्थ्य सेवा ग्रामीणमुखी जुइ मफुगु धासें यादवं सर्वसाधारणया पहुँचय् स्वास्थ्य सेवा थ्यंकेगु सरकारया योजना दुगु नं न्ह्यथनादिल। यतापट्टिबाट अब एउटा के छ भन्दाखेरि यस क्षेत्रमा पनि एउटा चेतना फैलाउन जरुरी छ। जसबाट यी नसर्ने रोगहरू जुन विकसित हुँदै गएका छन्, त्यसलाई रोक्न सकियोस्। दोस्रो पार्ट चाहिँ के हो भन्दाखेरि, well equipped, well trained human चाहिँ के म्यानेजमेन्ट हुनु या के भन्दाखेरि डक्टर्स या टेक्निसियन्सहरूको म्यानेजमेन्ट एउटा पक्ष छ। र अर्को खतरनाक पक्ष पनि मैले के देखिरहेको छु भन्दाखेरि, डक्टरहरू हाम्रा सक्षम नै हुनुहुन्छ, तर ट्रिटमेन्ट पनि राम्रै गर्नुहुन्छ, तर अर्को साइड पनि छ, जुन ड्रग्स यहाँहरूले दिँदै हुनुहुन्छ, त्यो ड्रग्सको क्वालिटी के छ? ज्याझ्वलय् शिक्षण अस्पतालया कार्यकारी निर्देशक दीपक प्रकाश महरां अस्पतालं स्वास्थ्य क्षेत्रय् याःगु योगदानया बारे जानकारी बियादिसें सुलभ व सहज तरिकां बिरामीया वासःया निंतिं शिक्षण अस्पताल जिम्मेवारीपूर्वक न्ह्याःवनेगु जानकारी बियादीगु खः। सिँ प्रत्यारोपण सेवाया निंतिं अस्पतालं स्वास्थ्य मन्त्रालय लिसे उजं नं फ्वंगु दु। आः वइगु न्हिलाया दुने सिँ प्रत्यारोपण सेवा सुरु जुइगु अस्पतालया कार्यकारी निर्देशक महरां धयादीगु दु। नेपाल मण्डल समाचारय् पलख दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। यल महानगरपालिकापाखें आर्थिक वर्ष 2075/76 या नीति कार्यक्रम लिसें बजेट व मुख्य निर्णय सार्वजनिक। नेपालं दक्षिण एसिया लिबा आमन्त्रण तेक्वान्दो प्रतियोगिताय् टिम च्याम्पियनया उपाधि त्याकल। व युरोपेली कम्पनीयात तःगु प्रतिबन्ध लिकायेत युरोपियन युनियनं याःगु इनाप अमेरिकापाखें अस्वीकार। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. Nepal मण्डल समाचारय् हाकनं लसकुस। आः ल्यं दनिगु समाचार। यल महानगरपालिकां आर्थिक वर्ष 2075/76 या नीति कार्यक्रम लिसें बजेट व मुख्य निर्णय सार्वजनिक याःगु दु। महानगरपालिकाया मेयर चिरिबाबु महर्जनं आर्थिक दँ 2075/76 या बजेट सार्वजनिक यानादीगु खः। वय्कलं 75/76 या निंतिं कुल 4 अर्ब 66 करोड 72 लख व 87 द्वः तकाया बजेट सार्वजनिक यानादीगु खः। वय्कलं सन् 2030 साल तक गरिबीया फुक्क स्वरूपयात उन्मूलन यायेगु आजु ज्वनादीगु विकासया लक्ष्य अनुरूप सहभागितामूलक योजना तर्जुमा पद्धतिया मूल्य व मान्यतायात आत्मसात यानाः महानगरया विद्यमान अवस्था, भौगोलिक व सांस्कृतिक विविधता, कला संस्कृतियात तिबः बियाः न्ह्याःवनेगु धयादीगु खः। नापं वय्कलं दच्छिया दुने महानगरयात समृद्ध, सुशासित व सुविधायुक्त दय्केगु सम्बन्धय् आम महानगरवासी व कार्यपालिका थःम्हं हे अपेक्षा याःगु कथंया ज्या यायेत यक्व हे चुनौती सामना यायेमाःगु नं धयादिल। ज्याझ्वलय् मेयर महर्जनं थगुने थःम्हं यानागु ज्याया बारे जानकारी बियादीगु खःसा आः यायेगु योजना बारे नं स्पष्ट यानादीगु खः। वय्कलं आः पूर्वाधार विकास नीति, भवन तथा शहरी विकास, खानेपानी, शिक्षा, संस्कृति संरक्षण तथा पर्यटन प्रवर्धन, वातावरण तथा विपद व्यवस्थापन, राजस्व लगायत थीथी विषयलय् विशेष कथं ज्या यायेगु धयादिल। ज्याझ्वः महानगरपालिकाया मेयर चिरिबाबु महर्जनया सभानायःसुइ जूगु खःसा शताब्दी पुरुष डाक्टर सत्यमोहन जोशी मू पाहां जुयादीगु खः। अथे हे ज्याझ्वलय् प्रतिनिधि सभा सदस्यत पम्फा भुसाल, नवराज सिलवाल, राजकाजी महर्जन, यल उद्योग वाणिज्य संघया नायः कृष्णलाल महर्जन, येँ महानगरपालिकाया मेयर विद्यासुन्दर शाक्य, किपू नगरपालिकाया मेयर रमेश महर्जन लगायत थीथी व्यक्तिपिनिगु उपस्थिति दुगु खः। ज्याझ्वलय् यल महानगरपालिकाया उपमेयर गीता सत्यालं लसकुस न्वचु बियादीगु खः। लगनखेलबाट शंखमूलसम्मको ढल निर्माणका लागि अध्ययन कार्य सम्पन्न भएको र निकट भविष्यमा निर्माण कार्य शुभारम्भ हुन गइरहेको छ। पुल्चोकदेखि थापाथली बागमती पुलसम्म फ्लाइओभर निर्माणका साथै चक्रपथको चार स्थानमा इन्टरसेक्सन फ्लाइओभर्स निर्माणका लागि कन्सल्टेन्ट हायर प्रक्रियामा रहेको छ। सवारी चापलाई व्यवस्थित गर्न महानगरभित्र पाँच स्थानमा आधुनिक प्रविधिको ट्राफिक लाइट्स जडान गर्न टेन्डर प्रक्रियामा रहेको छ। सडक तथा ढल। नगर क्षेत्रभित्र आवश्यकताको आधारमा सार्वजनिक शौचालयको निर्माण कार्यलाई साझेदारी अवधारणा अनुसार कार्यान्वयन गरिनेछ। महानगरपालिका क्षेत्रभित्र सडक, ढल, खानेपानी, भवन तथा पार्क व्यवस्थापन जस्ता बहुवर्षीय योजना कार्यान्वयन गर्न रणनीतिक आवधिक योजना तयार गरिनेछ। गुणस्तरयुक्त सहरी सडक निर्माण गर्ने उद्देश्यले roller, excavator, asphalt concrete mixer, asphalt distributor लगायत हेभी उपकरण प्रयोग हुने सडक निर्माण कार्यको सम्बन्धमा परामर्शदाताबाट डिजाइन लगत इस्टिमेट सुपरभिजन गराई बोलपत्रको माध्यमद्वारा कार्य गराउने नीति लिइनेछ। वडाहरूलाई विकासको केन्द्रबिन्दु मानी विगतमा वडा स्तरमा विनियोजन गरिँदै आएको रकम वृद्धि गरिनेछ। साथै आगामी वर्षमा वडा विकास सूचकाङ्कका आधारमा वडा बजेट वृद्धि गर्दै लगिनेछ। ख्वपय् वःगु ख्वसिबा व दुबानं यानाः 12 गू करोड तकाया क्षति जूगु दु। वंगु बुधबाः व बिहिबाः वःगु वा लिपा वःगु खुसिबालं व दुबानं यानाः 11 गू करोड 93 गू लख 5125 तका बराबरया नोक्सानी जूगु विवरण संकलन जूगु ख्वपया प्रमुख जिल्ला अधिकारी नारायण प्रसाद भट्टं जानकारी बियादिल। मदिक्क वा वःगुलिं चलः वयाः चांगुनारायण नगरपालिकाय् छगू हे परिवारया स्वम्ह सीगु, प्यम्ह दुबानय् लानाः घाःपाः जूगु व 111म्हसिया उद्धार जूगु वय्कलं जानकारी बियादीगु खः। दुबानं 522 खा व चलखं 15 खा यानाः मुक्कं 537 गू छेँ तहरय् क्षति जूगु, 28 गू उद्योग कलकारखाना व पेट्रोल पम्प, 133 गू पसः, छगू सडक, छगू ताँ, निगू अस्पताल व निगू स्कुल क्षति जूगु दु। लःबाः वयाः 37 म्ह भाः, 825 म्ह खा चुइका यंकूगु नं वय्कलं जानकारी बियादीगु खः। नेपालं दक्षिण एसिया लिवः आमन्त्रण तेक्वान्दो प्रतियोगिताय् टिम च्याम्पियनया उपाधि त्याकूगु दु। नेपालं समग्रय् 53 गू स्वर्ण, 55 गू रजत व 80 गू कांस्य लिसें टिम च्याम्पियनया उपाधि ल्हातय् लाकूगु खः। निगूगु थासय् दुगु भारतं समग्रय् 43 गू स्वर्ण, 40 गू रजत व 39 गू कांस्य त्याकेत ताःलाःगु दु। स्वंगूगु थासय् लायेत ताःलाःगु तुर्कमेनिस्तानं न्हय्‌गू स्वर्ण, निगू रजत व छगू कांस्य त्याकूगु खः। नेपालं जुनियर व सिनियर निगुलिं पुचलय् टिम च्याम्पियनया उपाधि त्याकूगु खः। जुनियरपाखें न्हापांगु थासय् लाकेत ताःलाःगु नेपालं 34 गू स्वर्ण, 43 गू रजत व 61 गू कांस्य काःगु दुसा निगूगु थासय् लाःगु भारतं 34 गू स्वर्ण, 12 गू रजत व 12 गू कांस्य हयाः तःधंगु हाथ्या ब्यूगु खः। सिनियरपाखें धाःसा नेपालं भारतयात यक्व हे लिपा लाकेत ताःलात। नेपालं न्हापांगु थाय्‌या निंतिं 19 गू स्वर्ण, 12 गू रजत व 19 गू कांस्य त्याकूगु खःसा निगूगु थासय् लाःगु भारतं धाःसा 9 गू स्वर्ण, 17 गू रजत व 27 गू कांस्य लुधंकेमाःगु खः। थेंदेबल्लाय् स्वंगू स्वर्ण त्याकेत ताःलाःम्ह रुबिका खड्कां सिनियर मिस्तय्‌गुपाखें उत्कृष्ट कासामिया उपाधि त्याकादीगु दु। सिनियर मिजंपाखें तुर्कमेनिस्तानया घोसान याजोङं उत्कृष्ट कासामिया उपाधि त्याकादिल। जुनियर मिसापाखें भारतया के कावना व मिजंतय्‌गुपाखें चीनया याङ पिङलिङं उत्कृष्ट कासामिया उपाधि त्याकादीगु दु। स्वन्हुया थेंदेबल्लाय् त्याःपिं कासामितय्‌त शिक्षा मन्त्री गिरिराज मणि पोखरेल, ग्वसाः खलः नेपाल इन्टरनेसनल तेक्वान्दो संघ आइटिएफया अध्यक्ष अञ्जन धमला लगायतं सिरपाः लःल्हानादीगु खः। नेपाल मण्डल समाचारय् दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। अमेरिकां युरोपेली कम्पनीयात तःगु प्रतिबन्ध लिकायेत युरोपियन युनियनं याःगु इनापयात अस्वीकार याःगु दु। युरोपेली देय्‌यात पौ च्वयाः अमेरिकी विदेश मन्त्री माइक पोम्पेओं इरानयात अप्वः दबाब सिर्जना यायेत नं ईयूया अपिल स्वीकार याये मफइगु धयादीगु अन्तर्राष्ट्रिय सञ्चार माध्यमतय्सं धाःगु दु। अमेरिकी राष्ट्रिय सुरक्षाय् लाभ मवतले छुं नं कथंया छुट बी मफइगु पति प्रष्ट यानातःगु दु। वाशिङटनया न्हूगु प्रतिबन्धया कारण अर्बौं डलरया व्यापार खतराय् लाइगु ग्याःचिकु युरोपियन युनियनयात जुयाच्वंगु दु। इरानयात आर्थिक प्रतिबन्ध तयेगु तयारी जुयाच्वंगुलिं विवादय् लाइगु छुं नं ज्या मजुइगु अमेरिकां स्पष्ट याःगु दु। And improve its human rights record, or else Iran will face an imminent economic collapse. The department stressed its secondary. फ्रान्सं विश्वकप फुटबलया उपाधि त्याकूगु दु। 20 दँय् निकः फुटबलया विश्व च्याम्पियन जुइगु झ्वलय् फ्रान्सं क्रोएसियायात 4-2 बुकूगु खः। रुसिया लुज्निकी रंगशालाय् म्हिगः बहनी जूगु फाइनल कासाया 18गू मिनेटय् क्रोएसियाया आत्मघाती गोलं फ्रान्स न्ह्यःने लाःगु खः। वयां 10गू मिनेट मथ्यंनिबलय् क्रोएसियाया इभान पेरिसिचं गोल यानाः कासा बराबरी थ्यंकूगु खः। 38गू मिनेटय् ग्रिजम्यानं पेनाल्टी गोल यानाः फ्रान्सयात 2-1या अग्रता ब्यूगु खःसा उकिया 59गू मिनेटय् पाउल पोग्बा व 65गू मिनेटय् एम्बापें गोल यानाः कासा 4-1या अवस्थाय् थ्यंकूगु खः। 69गू मिनेटय् क्रोएसियाया मारियो मान्जुकिचं छगू गोल याःगु खः। फ्रान्सं थ्वयां न्ह्यः सन् 1998 विश्वकप त्याकूगु खः। थ्व नापं विश्वकपया उपाधि छकः सिबें अप्वः त्याकूगु फ्रान्स खुगूगु देय् जूगु दु। उपाधि नापं फ्रान्सं 3 करोड व 80 लख डलर सिरपाः त्याकूगु दुसा उपविजेता क्रोएसियां 2 करोड व 80 लख डलर सिरपाः त्याकूगु दु। अथे हे फ्रान्सया प्रशिक्षक डिडिएर देशच्याम्प खेलाडी व प्रशिक्षक जुयाः विश्वकप त्याकूम्ह विश्वया स्वम्हम्ह व्यक्ति जूगु दु। थ्वयां न्ह्यः सन् 1998 विश्वकप त्याकूगु इलय् वय्कः टिमया कप्तान जुयादीगु खः। टिमं उपाधि त्याके मफुसां क्रोएसियाया कप्तान लुका मोड्रिक विश्वकपया उत्कृष्ट कासामि जुयाः लुँया बल सिरपाः कयादीगु खः। उत्कृष्ट किशोर खेलाडीया रूपय् फ्रान्सया एम्बापे घोषित जुल। अथे हे टिमं प्यंगूगु थासय् चित्त बुझे यायेमाःसां खुगू गोल याःम्ह इङ्ल्यान्डया कप्तान ह्यारी केनं लुँया लाकां सिरपाः कायेत ताःलाःगु दु। विश्वकपया उत्कृष्ट गोलरक्षकया उपाधि बेल्जियमया थियागो कोर्तुवां काःगु दु। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। रक्सौल येँ रेल निर्माण सम्झौताय् याकनं ल्हाःचिं तयेगु ज्या जुइगु परराष्ट्र मन्त्री प्रदीप ज्ञवालीया जानकारी। चिकित्सा शिक्षा विधेयकया विरोध यासें प्रमुख प्रतिपक्षी नेपाली कंग्रेसं विरोध यासेंलि प्रतिनिधि सभाया बैठक वइगु बिहिबाः तकया लागि स्थगित। त्रिवि शिक्षण अस्पताल महाराजगंजं सिएँ प्रत्यारोपण सेवा सुरु याइगु। यल महानगरपालिकापाखें आर्थिक वर्ष 2075/76 या निंतिं कार्यक्रम लिसें बजेट व मुख्य निर्णय सार्वजनिक। नेपालं दक्षिण एसिया लिवा आमन्त्रण तेक्वान्दो प्रतियोगिताय् टिम च्याम्पियनया उपाधि त्याकल। व युरोपेली कम्पनीयात तःगु प्रतिबन्ध लिकायेत युरोपियन युनियनं याःगु इनाप अमेरिकापाखें अस्वीकार। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।